नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते
नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु
नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु
नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते
लक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 नमोऽस्तुते
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे
श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्ख
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्म महारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्ख
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते। नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्ख
शङ्खचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र
शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते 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 महालक्ष्मी नमोऽस्तुते नमस्तेऽस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र
नमस्ते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाः
हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र गदाहस्ते
नमस्ते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते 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 महालक्ष्मी नमोस्तुते नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शङ्खचक्र
वरदा हस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमस्ते गरुडारूढे कोलासुरभयङ्करि सर्वपापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वज्ञे सर्ववरदे सर्वदुष्टभयङ्करि सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते सर्वदुःखहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते सिद्धिबुद्धिप्रदे देवी भुक्तिमुक्तिप्रदायिनि मन्त्रमूर्ते सदा देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते आद्यन्तरहिते देवी आद्यशक्ते महेश्वरि योगजे योगसम्भूते महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे स्थूलसूक्ष्ममहारौद्रे महाशक्ते महोदरे महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते महापापहरे देवी महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते पद्मासनस्थिते देवी परब्रह्मस्वरूपिणि परमेशी जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते नमोऽस्तु ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते श्वेताम्बरधरे देवी नानालङ्कारभूषिते जगत्स्थिते जगन्मातर् महालक्ष्मी नमोऽस्तु ते